अब तो अर्जुन कहता है उत्तर कुमार से कि उत्तर, अभी तो तुम्हें मैंने अपना परिचय दिया था, अर्जुन के 10 नाम बताए थे, फिर शंका करते हो? महारथी, मैं शंका इसलिए करता हूँ कि मैं पेड़ पर चढ़ा और मैंने एक गांडीव को हाथ लगाया तो उसमें सांप जैसी फुंकार लगी और मैं नीचे गिर गया। तो अर्जुन उसको समझाता है कि उत्तर कुमार, कोई बात नहीं, वे सभी हथियार मंत्रों से बंधे हुए हैं और हमारा गोत्र व्याघ्रपद है। बिना गोत्र के उच्चारण किए हुए तुमने हाथ लगाया है, इसलिए तुम्हें करंट जैसा झटका लगा है। और अब तुम यहीं ठहरो, मैं सभी हथियार लेकर के आता हूँ। इस प्रकार से शमी के वृक्ष पर से हथियार लेने के लिए अर्जुन जाता है। अपना गांडीव धनुष, अक्षय तरकस, तलवार और कवच, सभी हथियार ले लिए। अग्नि देवता व हनुमान का आह्वान किया और एक दिव्य रथ भेजने की प्रार्थना की, तो सफेद घोड़ों वाला कपिध्वज रथ आकाश मार्ग से उतर आया। रथ को प्रणाम करके अर्जुन उसमें बैठ गया और उत्तर से कहा कि तुम रथ हाँको, और इस प्रकार से युद्ध भूमि की तरफ रथ चलता कर दिया। और जब रथ को आते हुए दुर्योधन ने देखा तो देखता है कि रथ में तो लाल ओढ़नी ओढ़े हुए एक पालकी सी सजी हुई कोई स्त्री ही बैठी है। पितामह भीष्म कहते हैं कि इस रथ में तो मुझे अर्जुन के आसार नजर आते हैं। तो दुर्योधन धमकाता है पितामह भीष्म को और गुरु द्रोण को कि मुझे तो लाल ओढ़नी ओढ़े हुए ये कमल नैन की लड़की दिखाई दे रही है और तुम्हें ये अर्जुन दिखाई देता है। क्या कहता है धमकाता हुआ? समझ के अर्जुन को रथ में, थारे दिल में हलचल हो री सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। समझ के अर्जुन को रथ में, थारे दिल में हलचल हो री सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। हाँ, राजा ने कन्या भेजी सै मेरा ब्याह रचावण नै, सेव संतरे और मिठाई भेजी होगी खावण नै। चाहवै उजाला प्रीति का वो जगमग रात जगावण नै, जो बाज नहीं आता तो ठाता जो सीता ठाई रावण नै। बाज नहीं आता तो ठाता जो सीता ठाई रावण नै। मावस की रात अंधेरी में, मावस की रात अंधेरी में, दुखी चंदा बिना चकोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। त्योर बुढ़ापे, हाँ, त्योर बुढ़ापे में बिगड़्या सूरज पे गरज दिखाई दे। गर्मा रहे तम मेरा खुशी से सीना सर्द दिखाई दे। डर के कारण तमने बैठा रथ पे मर्द दिखाई दे। खामखा में दुश्मन ते डर चेहरे जर्द दिखाई दे। खामखा में दुश्मन ते डर के चेहरे जर्द दिखाई दे। जो तमने मर्द दिखाई देवा। जो तमने मर्द दिखाई देवा। मेरी निगाह में गोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। हाँ, अकल बिगड़ री ओड बड्डों की, कल्लर ढहर दिखाई दे। धरी ठेकरी आंखों पे, सुख में दुख कहर दिखाई दे। मेरे दिल की प्यारी माणस तमने गैर दिखाई दे। इसके दामण में मन्ने तोली सोली लहर दिखाई दे। इसके दामण में मन्ने तोली सोली लहर दिखाई दे। भला तमने जहर दिखाई दे, हाँ। ओ तमने जहर दिखाई दे। मेरी निगाह में रस की पोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। कह चंद्रलाल गुरु, कह चंद्रलाल गुरु धोखे में तम मत तुक्के नै तीर कहो, मत अनजान की ढाल जनाने माणस नै रणधीर कहो। मेरे खाण की खातर भेजी थाली में इसे खीर कहो, दुर्योधन राजा की इसने खास बहू या बीर कहो। दुर्योधन राजा की इसने खास बहू या बीर कहो। कन्या नै अर्जुन बीर कहो या, कन्या नै अर्जुन बीर कहो। या सांच माच मुँह जोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। समझ के अर्जुन को रथ में, थारे दिल में हलचल हो री सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी सै। मर्द नहीं इस रथ में राजा, कंवल नैन की छोरी।